एगो काम करब, बच्चा के वापस छोड़ के आवा गाँव। सीआईडी जा चुकल बिया। गैल ना बानी, अभी ये ताई नहीं है। बहुत बड़ा गलती कैला। सुशील जल्दी जल्दी हाथ चलावा। हाँ तो फिक्र मत करा, ई दफा लेट ना हो खब। अच्छा मिश्का तैयार भी है ना? वो कब के तैयार बिया, वो देखा बाहर खेल रहल बिया। सच में ई बार के धमाका ऐसन होके जौना के गूंज सदियन तक याद रखल जाए। हमने सही सलामत निकलता जाइब नहीं यहाँ से। अरे 100%। वैसे भी हमनी पे केहू के शक नहीं है, और जब तक हम यहाँ से निकल जाए तब तक ही घर के और यहाँ के नामो निशान मिट चुकल हो खा। हाँ सोनिया, देखा हमार हाथ के करीब केहू कह सकेला कि नकली पासपोर्ट है। तो के खाली नकली पासपोर्ट बनावे के हा, असली धमाका तो हम करे वाला बानी। सर कुरियर आपके खातिर बात। हम एजेंट पारुल इंटेलिजेंस डिपार्टमेंट से हम ही आपके फ़ोन कैले रहनी। थैंक गॉड आप लोग आ गई नहीं सर। सब हमारे पास ज़्यादा टाइम नहीं खे। हमनी 2 जासूस मोनिका और दुष्यंत सिलेंडर फटे की वजह से मारल जा चुकल बाड़ी, और ये कोनो हादसा नहीं खे सर, एगो साजिश बा। बस अभी मोनिका के भतीजी अनुष्का ही बचल बिया और सरेकर भी जान खतरा में बा। आपके कैसे मालूम पड़ा ब्लास्ट के बारे में? सर दुष्यंत मिश्का के बारे में बोले रहे कि अगर कोनो भी प्रॉब्लम होके या उ दोनों के कुछ हो जाए तो वो हमरा के फोन करके बुला लेवे, और जैसे ही हमरा के मिश्का के फोन आयल हम तुरंत यहाँ पे आ गए। नहीं बच्ची के तू अपन इंटेलिजेंस डिपार्टमेंट में काहे रखे, और तुम्हारी ऑपरेशन ओकर हेड के बा? सब हमनी के हेड खुद लापता बाड़े, पता ना वो जिंदा बाड़े भी कि ना। जरूर हमनी के ही विंग में कोनो गद्दार बा जेकर वजह से ऑपरेशन फेल हो गई। कहीं वो गद्दार तू ही तो नहीं खे और यहाँ भोली बने के नाटक करत आड़ू? सर अगर हम गद्दार होती तो आपके फोन करके यहाँ काहे बुलाई थी? हो सके वो अभी भी हमरा पे नजर रख ले होके। सर अब हमरा के जाए के हुई। कहीं ना जाइबू तू जब तक हमनी के ही ना बता देबू कि तुहार ऑपरेशन बाका टेररिस्टन के फंड करे वाला ऑर्गेनाइजेशन के खिलाफ ही ऑपरेशन रहल, और हमके लागता शायद दुष्यंत और मोनिका की पता चल गई रहे कि क्रिमिनल के बारे, और इससे पहले क्यों हमके कुछ बते दे वो दोनों मारल गए। सही मोनिका और दुष्यंत बाड़े। ठीक बा, बच्ची के हमनी के पास छोड़ दे। बाकी अगर हमनी के तोहरा से कांटेक्ट करे के होखी तो कैसे करल जाए? सर
ये गेस्ट हाउस के नंबर बा। आपके जब भी हमरा से बात करे के हुई, आप खाली इतना बता दे कि बसंती से बात करे के बा। वो हमरा के ही फोन दी है। ठीक बा। हमार घर में लाइट ई के घुस आई। आदुबर तू के बाड़ू? ई का करत आनी आप? अपन बीवी पे गोली चलाए। क्या बीवी? मैडम लगा था कोनो गलत पता पे आइल बनी। ये हमार घर है, आप घर के अंदर कैसे घुसते हैं? नाम का आपके? रजनी कुमारी, मिसेज रजनी दया कुमारी। 3 महीना पहले आप ही हमसे ब्याह कैले रानी वंतूर में, और फिर भाग गए नी। वहाँ से रफू चक्कर हो गए नी। वंतूर में? तो का हम झूठ बोलब? हमरा जैसन शरीफ और अच्छा परिवार के लड़की ऐसे कोनो पराया मर्द के अपन पति बोली का कहता नहीं आप? आप ही तो हमके पता देले रहनी, अपन फोन नंबर भी देले रहनी। हम देले रहनी? तो दिमाग खराब बता। शायद तू जाने लू ना कि हमें को सीआईडी ऑफिसर बने। का बात बताया? तू अपन बीवी पे काहे चिल्लात बड़ा? अरे सुधा आंटी हमारी बीवी भी नहीं खे। देखा सब ये का करल बड़े। ला बेटी पानी पीला। अरे ऐसा कैसा ना बाड़ी तोहार बीवी? तो के पता बा कितना घंटे से तोहार घर के बाहर खड़ा रही। अरे हमार नजर पड़ गई तो हम एकरा के तोहार घर के डुप्लीकेट चाबी दे देनी। हमार घर के चाबी आप केहू और की कैसे दे सके? नहीं केहू के मतलब कौनो अनजान बिया का? तो हार आपन बीवी ह। और शादी कर लेला तो छुपावत का है बड़ा? वैसे अच्छा चॉइस बा तहार। वैसे हमरा के लागत ना रहे कि आप ये उम्र में शादी करब। अरे आंटी हम कोनो शादी ये उम्र में मतलब का बा? सीआईडी वाला बाड़ा, एकर मतलब ही नहीं खे कि ई बेचारी पर तू अपन रोब झाड़ा। और चाची जी ये हम क्या गुस्सा में डांट दी है तो हम सह लेती। बाकी ये तो कहता नहीं कि हम इनकर पत्नी ही नहीं के। लखा शाबाश, गुड गर्ल। बेटा तू खा। हाँ हम तनी फोन देखा तानी। हाँ दया सर हम एगो अजीब सिचुएशन में फसल बानी सर, आपसे मिलल चाहता नहीं। अपन मंगलसूत्र की कसम खा के कहा तानी हम आपके अर्धांगिनी बानी, कोनो अपराधी ना। आप हमरा के यहाँ काहे लेके आयल बानी? धर्म पत्नी, बीवी, घर वाली, अर्धांगिनी, बस यार ये शब्द सुन सुन के हमारे कान पक गइल बा। अच्छा अगर इतना ही तकलीफ रहे आपके इस शब्द से तो हमरा से शादी काहे कईनी? बताई सर, हम तो इनके से शादी करे भी ना चाहत रहनी। ये हमरा पास आयल रहले, बच्चा की तरह रोवत बिलकत रहले कि रजनी हमरा से शादी कर ली, हम आपसे बहुत प्यार करेनी और आपके बिना हम रह ना पाएब, मर जाएब, हमरा से शादी कर ली। हम आयल रनी रोवत तोहरा पास कि हमसे शादी कर ला? हाँ? इतना बुरा भी दिन निकाल हमार। एक मिनट दया, एक मिनट। रजनी नाम बा तोहार? हाँ तोहरा पास सबूत बा? कोनो सबूत शादी के दया के संगे? वंतूर के वो पंडित जे हमनी के ब्याह करवैले रहले और ये फोटो सर, ये फोटो का झूठा है सर। अगर इनकर दिल के प्यार हमनी के गांव के तालाब के जैसन पहले ही सूख गइल बा तो इनका के कह दी कि हमरा के डाइवोर्स दे देवे, बाकी ई ना कहे कि हमनी के शादी ही ना भइल रहे।
डिवोर्स जब शादी ही नहीं के भाई एगो तब काम करा, वंतूर गांव में फोन लगावा, वहां पे तोहार पहचान के लोग बाड़े ना, उस सब से बात करल जाए। स्पीकर फोन ऑन करा। और हाँ, खास करके वो परिवार के संगे जहाँ पे तू लोग रुकल रहला। हाँ, करी सर करी। वो सब आयल रहले बियाह में, हलवा पूरी भी खा के गइल रहले। हलवा पूरी। हाँ। हेलो। हाँ कमला ताई, हम दया बोला था नहीं, मुंबई से, पहचानी? है दया का बेटा, पहचानब कैसे ना? और आज हमारे याद कैसे आई? ये रजनी ठीक से घर पहुंचली की ना? ओकरा के तहार घर ढूंढने में कोनो दिक्कत ना भाई? कमला चाची, मकान तो मिल गइल, बाकी हमार पति हमरा के ना मिलल। अरे ई कहत बाड़े कि हमरा के भुला गइल बाड़े, ये हमके पहचाने लेना, हमरा से कोनो शादी वादी ना कइले बाड़े। का हो गइल दया बेटा? ये रजनी से कोनो गलती तो ना हो गई? बंद करा। हमरा समझ में कुछ नहीं आ रहा सर कि का हो रहा बा। काहे करतड़ू तू ऐसा? का मकसद बा तोहार? बोला का मकसद बा तोहार? सर आपके दोस्त आयल बाड़े। तू लोग यहाँ अरे कैसे? दया कैसे बड़ा भाई? अरे अब फोन करे ही वाला रहनी तू दोनों के। हाँ ऐते कैसे ना दोस्त, रजनी भाभी फोन कैले रहली। भैया मगर आखिर बहल का भाभी अब रोबत या काहे? और आप बीरो में काहे बिया? दया अरे सच बतावा, का कैला तू भाभी के साथ? काहे रोबत या भाभी? अरे कैसन भाभी केकर भाभी? तू दोनों के दिमाग खराब हो गइल बा का? हम लोग वंतूर गए रहनी 5 दिन खातिर, वहाँ पे ट्रैकिंग करनी हमनी के, फिर दे भाव के घर में रुकल रहनी, ओकरा बाद वापस आ गई बस। और का? अरे हमनी झूठ न बोला तनी यार, तहार शादी हो गइल है, हमनी के पास फोटो भी है तहार। ओए तो देखी ना भैया, ये करल बाड़े कि हमरा के जाने ले ही ना, ये हमरा से शादी ना कइले, ये हमरा के भुला गइल बाड़े, देखी ना इनके याद ही नहीं के। ई देखी, ई रहले दया, ई रजनी, कमला चाची, श्रीदेव भैया और हम। अरे यार, ये सब झूठा फोटो बनाइल कोनो बड़ बात नहीं खे। आजकल केहू भी कर सकेला कंप्यूटर से। हाँ, तो कंप्यूटर से ही शादी खेल लेती ना। हमार जिंदगी काहे बर्बाद कईनी बताई। हम ना आपके कोर्ट लेके जाए। देखिए हम पढ़ल लिखल बानी, हाँ हमके कमजोर मत समझो। सर जवाब दी सर, अब कब शादी करनी और ये सब कहां नौटंकी है? सर जवाब दी, कई बात सच है कि सीनियर इंस्पेक्टर दया अपन वाइफ के ऊपर अत्याचार कर रहा है। आप लोग बिना सच जानले कुछ भी बोले जा रहा बानी हमारा बारे में। आप लोगन के का लगा था? आप सीआईडी में बानी तका अपन ताकत के गलत फायदा उठावी। देखी, हमनी सीआईडी वाला लोग ना केहू पे अन्याय करेनी, ना मासूम पे अन्याय होके देवनी, समझ नहीं? ये मीडिया वाला कहाँ से आ गए यार? पता ना यार, लगा था पड़ोसी फोन के लोग किए। नमस्ते। नमस्ते। हम सामंत, समाज सेवक, हमरा होवत, ई देश के नारी के कभी भी कुछो न हो सकेला। सर हम बानी दामनी, महिला के हक के लड़ाई खातिर हम एगो एनजीओ चलावेनी। ई बच्ची के हमनी के कर हक जरूर दिलाई सर। यस सर। ठीक बस ओके। दया एक मिनट। सर रुक जाए सर। सर जवाब दे के जाए, आप अपन बीवी पर काहे हाथ उठैले? भाभी जी आप पे हाथ के उठैले? हमार बस एगो बिनती बा, हमके हमार पति दिलवा दी, हमके हमार दया दिलवा दी। दया मामला आगे बढ़ चुका बा। तोहके ई रजनी के आपन घर में अपना संगे रखे के। अरे सुना था हेड ऑफिस के नोटिस बा कि खाली रजनी ना, ओकरा संगे ई जौन लेडी सोशल वॉरियर बाड़ी ना, दामिनी मैडम, वो तोहरा संगे रही, ई देखे खातिर कि दया रजनी के साथ कोनो बदसलूकी तो नहीं कर रहा। हमके अपन घर में इन नमूना के साथ रहे के पड़ी। रहे के पड़ी दया, जब तक ये रजनी की असलियत पता नहीं चल जावे तो के रहे की पड़ी। अब तो सर ये सब एगो बुरा सपना जैसा लागे लगल बा। ऐसा लगा था कि आस पड़ोस के देश से भी लोग आई हैं ये साबित करे खातिर कि ये रजनी हमार भी बिया। दया
ये जसवंत और मोनिका के खून और फिर ये रजनी तोहार बीवी बनके तोहार घर में जैसन जबरदस्ती घुसल बिया ना, गड़बड़ बा दया, बहुते बड़ गड़बड़ बा। ये कोनो संयोग होइए ना सकेला। अरे कोनो बेचारी बेचारी नहीं सर, हम ओकरा ऊपर गन तले रहल और ओकर चेहरा पे तनिको शिकन या डर ना रहे। सर ये रजनी भी जरूर कोनो मंझल मुजरिम बाड़ी। दया तनी वंतूर जाके पता तो लगा बा ये सब चक्कर का बा। और जब भी तू घर में रहबा ये रजनी और दामिनी दोनों के संगे तनी अच्छा बर्ताव करिया, कहीं दोनों मिलके कोनो मुसीबत ना खड़ा कर देवे। हाँ सर, अब ओकर खेल वही के साथ खेला। पूर्वी, जहां पे जसवंत और मोनिका के खून भइल वहां जाके देखा तनी अच्छा तरह से देखा, कोनो न कोनो सबूत तो मिली ही मिली। सर ये एजेंट वानी भी हमरा के ठीक नहीं खिला कर, हमके तो एकरा पे भी शक बा। कहीं हमनी एकरा पे भरोसा कई के बहुत बड़ गलती त ना कर रहे बानी। गेस्ट हाउस में फोन करा, देखल जाई। हेलो बसंती बिया। हेलो, हम बसंती बोल रहे बानी। हम जानत रहनी आप सीआईडी वाला लोग हमरा इतना जल्दी शक के दायरा से बाहर ना करें। खाली हाल चाल पूछे खातिर फोन कैले रहनी है। वैसे मौसम के हाल खराब बा बाहर, ऐसे बसंती अभी एजा ही बिया और जब जाई तब बता के जाई। सर गेस्ट हाउस में ही बिया। ठीक बा सर, हम चला तनी देखा तनी रजनी कौन सा नया चाल चले के तैयारी में भी है। अपडेट देत रहिया। सो अरे मिश्का बेटा, तू सूतल ना आबले? भूख लागल बा? ना कुछ हो ना अंकल। ना ना ना, ना ऐसे कैसे, कुछ तो बा ना, बतावा। अंकल वो मम्मी कहले बाड़ी कि अगर हमके उनका तरह अच्छा जासूस बने के बा तो फिर हमके हमेशा होशियार रहे के चाहिए, सोवत समय भी आँख खुला रहे के चाहिए। अरे वाह, ऐसन कहली का मम्मी? तो फिर चला, तुहसे एगो सवाल पूछा तानी, सही सही जवाब दिया। याद करा, जब तू वाणी आंटी के फोन कैले रहलू तो उससे पहले का भइल रहे? हम बाहर खेलत रहनी, खेलत समय हमार कपड़ा गंदा हो गईल, तो फिर हम अपन कमरा में अपन कपड़ा बदले गईनी, बदल के हम वापस खेले लगनी। फिर तब अचानक बहुत जोर से आवाज आई। अरे बाप रे, फिर? दुष्यंत अंकल कहले रहले कि अगर ऐसन कबो भी होखे तो फिर बाहर वाले दुकान पे जाके वाणी आंटी के कॉल कर दी हा और जब तक वो ना आई है वही जे ही रुकी हा। शाबाश बेटा, बिल्कुल सही कहलू तू। जा, चला अब जाके सो जा। अंकल, हाँ मौसी और दुष्यंत अंकल अब कबो वापस ना आई हैं? जी पति परमेश्वर, ई रहल आपके फेवरेट ऑमलेट। अरे वाह, आपके बड़ा ख्याल बा हमार पसंद के। जी आप कहीं तो अपना हाथा से खिला दी का? ना ना, ओकर जरूरत नहीं है हमरा, हम खुद ही अपन हाथ से खा ले। अच्छा, तो हमके भी खिला दी ना। बिल्कुल। कैसा लगल? बहुत अच्छा। वैसे आज आप इतना प्यार से बात करता नहीं जैसे हमने की शादी के दिन कैले रहल, बहुत ही अच्छा लगल हमरा के। का हम आपके घरे अपन रेडियो सुन सके नी? तनी पुराना बा,
खटखट करेला, लेकिन हमके बहुत पसंद है। हाँ कट कट करेला आपके जैसा। है का कहला? ना आप रेडियो सुन सके नहीं एकदम। वैसे हम आज शहर से बाहर जा रहल बानी एगो केस के सिलसिला में, तो हम कल ही आई। वैसे भी दामिनी जी तो बाड़ी ना। ठीक बात, हम चली। सुनी ना, बोली ना। जल्दी आ जाइए हाँ, और हमकी याद जरूर करिए हाँ। खाली आप ही के तो याद करब। अब हम चली हैं? हम चलतानी ना बोलल जाला, हम आवतानी। ऐसन बोलल जाला? जी ठीक बा, हम आवतानी हैं। इंस्पेक्टर युवराज, यस मैडम। ई रहलो रिपोर्ट जे आप मांगले रहने। सिलेंडर ब्लास्ट भइला शॉर्ट सर्किट से, दूगो जला लाश मिलला। एकर पहले कि हमनी छानबीन कर पाते, ई केस सीआईडी के पास चल गई। घर ब्लास्ट के बाद जैसन रहल वैसने के वैसन ही बाना। जी हाँ, चल के देख ली। चलो। एजेंट वानी के कोनो खास इन्फॉर्मेशन देवे चाहत रहल मोनिका और दुष्यंत, बाकी एकरा से पहले वो दे पाते, उनकर मौत हो गई। शायद वो इन्फॉर्मेशन से जुड़ल कोनो सुराग मिल जाए यहाँ पर। देखल जाए। इका मूवर्स और पैकर्स के डब्बा यहाँ पर शायद ई ऊ लोगन के हो कि जे लोगन मोनिका और दुष्यंत पर हमला के लिए हो सकेला, और इहो हो सकेला कि एमे वो बम होके जकरा फटे से ही लगे कि सिलेंडर ब्लास्ट भइल बा। बैकयार्ड चेक कइल जाओ। यहाँ तक कुछ खास नहीं के दिख रहा। एक मिनट। एक कुरियर के कवर यहाँ का कर रहल बा। जापानीज में लिखल बा, खाली नाम इंग्लिश में बा, मारिया फर्न्स। ई मारिया फर्न्स के है? मोनिका मारिया फर्न्स के नाम से जाना जात रही। अब जे भी कोनो ई कुरियर ले ले होखी, ओकर जरूरी मिशन से कोनो न कोनो ताल्लुक बा। सर ई दया के शादी के फोटो है, ई नकली नहीं खे सर, एकदम असली है। कहा कोनो गलती तो ना हो रहा बा अभिजीत? ना सर, एक्सपर्ट से चेक करवाई है, वो बोल रहा है एकदम असली फोटो। दया तो कबू झूठ बोलेला नहीं खे सर, समझ में नहीं क्या आ रहा। वह तो अभिजीत, लागता हमरा दिमाग में कुछ समझ में आ रहा बा। लागता केहू तो दया के प्रोसीडिंग मास्क बनवा के ऊ पहन के ई रजनी के संगे शादी के फोटो खिंचवले बा। बहुत चालाक बा ऊ जौन भी बा, जानत रहल कि नकली फोटो पकड़ल जाई। सर तबे कोनो भी फोटो में दया के क्लोजअप नहीं किया सर, सारा फोटो दूर दूर से खिंचल गई। पर ई रजनी एकर असलियत का बा? सर रजनी कुमारी ही है। ओकर आधार कार्ड, ओकर पैन कार्ड, ड्राइविंग लाइसेंस सब चेक कैनी हम सर। ई बंतूर में जन्मल बिया और 17 में पढ़ल लिखल बिया। अगर ई बात बा तो फिर अभिजीत ई रजनी के ढोंग प्रूफ करल तनी मुश्किल हो जाई। शहर में कोनो बड़ इवेंट होके वाला बा का? सर एक इवेंट हा जवन आतंकवादियन के काम के का? एगो गोमोई जा रहल सर 5 टन सोना ले रिजर्व से बैंक खातिर, तो हो सकेला आतंकवादियन के अपन फंडिंग के कमी पूरा करे खातिर एके लूटे के प्रयास करे। एकदम सही कहला अभिजीत, यह हो सकेला। जेकर भी सिक्योरिटी बा ई सोना के ट्रांसपोर्ट में ओके बता देता नहीं, आगाह कर देता नहीं, और उनके इहो बता देता नहीं कि हमनी के नजर रही सोना के लेन देन। और अभिजीत हम चल जाता नहीं मिश्का के पास, और तू और दया वंतूर चल जा। अच्छा तरह से पूछताछ करा, कुछ ना कुछ तो जरूर हाथ लागे वाला बा वहां पे।
तो ये है तोहार ससुराल। तो भी यार बस खाली फिरकी लेवल है हमारा। अरे यार बिना बताए शादी करवा दोस्त हो के तब। कमला ताई नमस्ते। नमस्ते नमस्ते। कैसन बानी आप? हाँ हम ठीक बानी। रजनी के साथ झगड़ा तो ना चल रहल बा? आई आई दामादी बैठी। काली रजनी बिटिया ता कुछ बतैली ही नहीं खे न ता हम कुछ इंतजाम करके रखती ना। अब कोनो बात नहीं, ठीक बा। अभिजीत, ये गांव में एकदम सन्नाटा बा, बच्चा लोग कहीं दिखाई नहीं दे रहा। पिछला बार तो बहुत चहल पहल रही यहाँ पे। ये लोग कुछ गड़बड़ लगता है। ये तो वही रिपोर्टर बड़े ना जब ब्यूरो में आयल रहा। अच्छा भाई साहब, सब ठीक तो माने यहाँ पे? हाँ हाँ सब सब ठीक है तो ना मतलब हम लोग हाल चाल जाने आयल रहनी है तब। हाँ तो बैठ भी ना। ना हम लोग चलते हैं, है ना? ठीक बा, फिर जल्दी आई। सुना, एगो काम करब, बच्चा के वापस छोड़ के आवा गाँव। सीआईडी जा चुकल बिया। गैल ना बानी, अब ये तो आई नहीं है। बहुत बड़ा गलती कैला। अरे ये के गाड़ी चला रहा बा? अरे एगो और सीआईडी ऑफिसर हमनी के पीछा कर रहा था, ओकरा गाड़ी में रोक के मत दिहा। तेरा का लगल हमने अकेले मरब तो अनी सबके साथ लेके मरब। बस रोको, जल्दी चलो, बाहर निकला जल्दी। सर ये कुरियर के पैकेट में ललू क्राइम सीन से। इमे नाम और एड्रेस इंग्लिश में बा और ये जापानीज में कुछ लिखल बा। का हो सकेला? मिशिका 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 बेटा, आँख खोला बेटा। डॉक्टर के बोला। देखा बच्चा लोग आ गई।
अरे सब अरे लोग आ गए ले। बच्चा आ गए ले हे भगवान, बच्चा लोग आ गए भगवान ले हमनी के सुन ले। आबा आबा आजा हमार बच्चा। आबा चलो कैसे बाड़ा तू? तो बड़ा ना ये सिर्फ 5 टन सोना खातिर ही लोग सुसाइड बम्बर बन के घूम रहे बड़े और खुद की उड़ा भी ले ले। देखल जाए क्रिमिनल डेटाबेस से क्या पता चलेला। इनका इन्फॉर्मेशन तो भेज दिला ना वहाँ पे। होखे ना होखे ये सब पुराना पाप ही हुई। डॉक्टर साहब, अब मिशिका की तबीयत कैसन बा? मिस्का के दूध में काफी मात्रा में नींद के दवाई रहा। व्हाट? जी सुन लिया आप? डॉक्टर साहब का कहले? मिशिका के दूध में नींद के दवाई रहल। नींद के दवाई कैसे गई दूध में? के मिलाइलस नींद के दवाई? यह काम करे खातिर रख ले बानी तोरा के? सर हम ई बारे में कुछ न जाने नी। हम ऐसा कुछ न कही। जैसन दूध वाला दे के गईल रहे बस वैसे ही ओकरा के पिलेनी। तो शामू नींद के दवाई वाला दूध देहलस मिशिका खातिर? सर शामू नहीं खे। शामू की तबीयत ठीक नहीं की रहल आज, यही से वो कोनो और दूध वाला के भेजले रहे। और ये आप अब बता रही? समझ में नहीं आ रहा। काहे बेचारी मिशिका के जान के पीछे पड़ल बाड़ी लोग? का बिगड़ले भी आई वो लोगन के? सर शायद वो आदमी रजनी के ही गैंग के मेंबर होगी। हाँ, बाकी का कनेक्शन हो सकेला मिशिका के इनके साथ? सर इस सवाल के जवाब वो कुरियर वाला पैकेट में मिल सकेला। उमे जापानीज में कुछ लिखल भी रहा। हाँ, ट्रांसलेट करके देखा तानी। हमनी के माफ कर दिया, हमनी मजबूर रहनी। कोनो बात ना, हमने समझा था नहीं। हमार दोस्त और पड़ोसियन के भी यही तरह धमकौले होके झूठ बोले खातिर। कुछ ता प्लानिंग होगी। इतना सब कुछ भइल बा त मकसद भी खासे होगी। ए उनका रिपोर्ट आ गया। ई जौन सुसाइड बॉम्बर रहल पूरा नाम रहा कंडू लाजम, आतंकवादी गिरोह के मेंबर बाड़े। कुबेर, शासा, माझी और ये कोटियाल, ये 3 लोग के फांसी की सजा भइल बा। दिन 12 में ये ब्लास्ट करे के अपराध में। अगला आतंकवादी हमला खातिर ये लोग सोना लूटे चाहत होगी। बाकी रजनी के बारे में का सोचा? रजनी, ओकरा पे नजर रखे खातिर हम पूरा घर में स्पाई कैम लगौले बा। अलर्ट आइल बा। रजनी केहू से कांटेक्ट कर रहल बिया। डायना बोल रहल बानी। पूरा प्लान तैयार हो चुकल बा। सोना उहे वैन में कुराली रोड से दोपहर 1 और 2 के बीच में जाई। वैन उहे वक्त लूटे के बा। और घबरावा मत, सीआईडी के कुछ पता ना चली। वो तो यह साबित करे में लगल बाड़े कि हम दया के बीवी नहीं थी और उनकर एक एक हरकत के हमके खबर बा। उनके सीआईडी ब्यूरो में हमें कुछ छोट सा बग लगा देले रहनी। हाँ। सर में तो लिखल बा कि कोरियर में एगो लाल रंग के फ्रॉक भेजल गइल बा, नेट वाला। सर अब एकर का कनेक्शन हो सकेला ई केस से? लाल फ्रॉक? पूर्वी, ई वाणी मिशिका के हमनी के पास लेके आयल रहे तब मिशिका वैसने फ्रॉक पहन ले रहली, लाल रंग के फ्रॉक, नेट वाला। ओकर कोनो न कोनो कनेक्शन जरूर बा, कोनो न कोनो कनेक्शन जरूर बा। हाँ दया। सर ई रहल डकैती के पूरा प्लान जे दया सर के घर से मिलल। सर अच्छा भइल हमनी वो रजनी के पहले ना पकड़नी, ना तो वो आतंकवादी गैंग ई काम की हुआ और के सौंप दे। तो जब घर पहुंचनी था तो हैंड रेडियो, इंटरसेप्टर, स्पाई कैम्प सब तोड़ देले रहे और दामिनी भी ना रहनी घर पे। कहीं उनके साथ कुछ करते ना दिलस रजनी। हमके पहले से लागत रहे सर कि कोनो मामूली अपराधी नहीं खे, हाई लेवल क्रिमिनल भी है। जानबूझ के हम लोगन के ध्यान भटकावत रहली लोग ताकि हमने इधर उधर रही और ये 5 टन सोना पे अपन हाथ साफ कर ले। नहीं खे अभिजीत यार, कुछ तो सवाल बाई केस में जौन सुलझल नहीं खे अभिले। रजनी वो जानत रहली कि वहां पे स्पाई कैमरा बाड़े और हमनी देख सके नहीं कि वो का कर रहल बिया, का बोल रहल बिया, सब कुछ। फिर भी वो पूरा प्लान क्लियरली बता दे।
तो शायद वो ओवर कॉन्फिडेंट हो की चुनौती दे रहा की रोक सका तो रोक ला। नहीं खे दे, अगर वो इतना चालाक क्रिमिनल बिया तो जोश में ना होश से काम ले, अपन मिशन के रिस्क में नहीं खे डाली। हाँ सर, ओकर सोना लूटे के प्लान यही से पता चलल काहे कि वो चाहलस ये प्लान हमनी के पता चले। बाकी का है वह ता पूर्वी एगो काम कर, हमरा घर जाके मिश्का के वो लाल रंग के फ्रॉक लेके आ। ये फ्रॉक वैसे मोनिका के नाम से जापान से आयल रहे। एकर सोना के डकैती से कुछ संबंध तो नहीं खेला था, बाकी कुछ तो खास बात बा ई फ्रॉक में, कुछ तो खास बात बा। ये तो यकीन होते जात रहल है कि मामला खाली सोना के डकैती के नहीं, उसे कुछ बढ़ के है। ना तो दुष्यंत और मोनिका जैसन टॉप के जासूस ये डकैती खातिर अपन जान ना गवावत सर। सर, ये फ्रॉक में कहीं पे कुछ भी लिखल तो नहीं है, कहीं फ्रॉक रेड ऑरेंज तो नहीं है सर। हमनी के लक्ष्य से भटकावे खातिर। मेड इन इंडिया यहाँ पे बा एगो लेबल, मेड इन इंडिया। एक मिनट, कुछ तो लिखल बा एकरा अंदर। ये अंदर जापानीज में लिखल बा और बाहर मेड इन इंडिया। का हो सकेला ये जापानीज में? एके ट्रांसलेट करके देखल जाए। पूर्वी देखा तनी, देखा जापानीज में का लिखल बा, ट्रांसलेट करके बतावा हिंदी में। सर, हाँ सर एकर ट्रांसलेशन। ओ माय गॉड, हाँ बस रुक जा। मोनिका तू? हाँ, एजेंट मोनिका। आतंकवादियन के संगे मिलके देश के संगे गद्दारी करत रहलो। का करिए सीपी साहब, बाकी देखी ना कितना शर्म की बात है। हमार गोल्ड चुरावे वाला प्लान में आप लोग ना फंसले। डायना, हमरा तोहरा से इतना खराब काम के उम्मीद न रहल। तो कहा दुष्यंत भी? कौन? हाँ, वो हमार नकली पति? ना ना, वो असल में मर चुका था। ब्लास्ट से कुछ मिनट पहले ही हमके एगो कॉल आई और हम घर से बाहर भाग गई। सबूत वगैरह मिटावे में हम लोगन के बहुत महारत हासिल है। टॉप के एजेंट बानी। टॉप के एजेंट? गलत फहमी बतोहार। मुजरिम चाहे एगो आम आदमी होके चाहे फिर टॉप के भी एजेंट होके, हमनी से कबो न छिप सकेला ना कबो छूट सकेला। मिशिका के लाल कलर के फ्रॉक से सोना के दिखावा और आतंकवादियों के आजादी,
मतलब ये डकैती के प्लान ये खाली दिखावा रहा। ये लोग तो आतंकवादियों के आजाद करावे चाहते। और वो फ्रॉक के कारण हम अपन जान पे खेल के दया की नकली पत्नी होके के नाटक कई, ताकि हम देख सकी कि सीआईडी के मिशिका चाहे बानी से कोनो सुराग त ना मिलल। बाकी अफसोस हम उतना कामयाब ना हो पैनी, ना तो ये सब झंझटे ना हो। झंझट के तो कोनो बात अब भी नहीं खे। हमनी के फांसी पर लटकावे चलत रहला। अब देखा यहाँ से निकलना के बाद हम तनिक के साथे का करत है। करबा त तब जब यहाँ से सही सलामत निकलबा। देवर जी अब तो बहुते ज्यादा बोले नी। चला अब वैन के अंदर चला चला। और अगर ना चलला तो तनी पलट के देखा पीछे। वानी, दामनी और मिस्का, ये तीनों के हमनी के बम से उड़ावे में 5 सेकंड भी ना लगी। समझ गेला ना? गाड़ी में बैठ जा सब लोग, चला चल दे। अभिजीत, पूर्वी, दया। ए, चल चल इधर। कहाँ गए? तू लोगन के का लागल? हम लोग यहाँ ऐसा ही आइल बनी बिना कोनो तैयारी के। प्राणेश्वरी आई, आपके असली ससुराल जाए के वक्त आ गइल बा। आई चला भाभी, चलो। चला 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 चला। तू ठीक बाड़ू बेटा? हाँ, इन सबके तो पकड़ लेनी। बाकी असली खिलाड़ी तो अब भी हमनी से छिप के बैठल बा कहीं। ओके भी पकड़ लेल जाई सर। अभी ई मिस्का के का करे के है? सर, अब एगो ऑर्फनेज में हम कुछ लोग के जाना तानी। मिशिका खातिर हम लोग से बात कर सके नहीं ना, हम के अंकल के ही साथ रहे के बा। अच्छा चला, कोनो बात नहीं के। हम तोरा के हमनी के साथ रखा, ठीक बा? चला।